ओ। जिण टेम रा राजा बलि 99 यज्ञ किया। चौमासे री शब्द किण प्रकार थी बाजी? और ए चौमासो आज की तारीख में संत महात्मा भी करे। आज की तारीख में चौमासे करने पूछी वे कि चौमासो क्यों करो, तो आज की तारीख में करने ध्यान भी नहीं वे। तो जिण टेम रा भगवान राम जी 52 आंगल रो रूप धारण करियो, राजा बलि रे द्वार आया। राजा बलि रे द्वार आया। गुरु शुक्राचार्य, शुक्राचार्य राजा बलि ने कियो कि हे राजन, कोई ओछा पद रो, ओछा कद रो आदमी आवे तो वने दान मत करजे। राजा बलि ने अतरी बात हजमाता तका अठीने भगवान ने 52 आंगल रूप रो धारण करन सभा में पधारिया। अठीने पंडाल में पधारे ने कियो कि जीमण री तैयारी कर दी। तो मंगत गति में कई लिखे, ओ ओ बलि राजा, ओ मत देवो दान जमी को। ओ बलि राजा, ओ मत देवो दान जमी को। ए बलि राजा, ओ मत देवो दान जमी को। ओ पति है लक्ष्मी को, ए बलि राजा, मत देवो दान जमी को। ए बलि राजा, ओ मत देवो दान जमी को। ए करो रे शुक्राचार्य बार बार कहे रे। ए गुरु रे शुक्राचार्य बार बार कहे रे। ए बलि राजा मत देवो दान जमी को। और जिन टेम रा